बिस्मा रहमान रहीम साईंम सदाईं करी मथे सिंध सुकारु दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करी वरी महिरबानी जनाब स्पीकर साहिबु तव्हां हिन रेज़ोलेशन ते मूंखे ॻाल्हाइण जो मौक़ियो ॾिनो जनाब स्पीकर साहिबु हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई असांजी सिंध धरती जो ایک अज़ीम रहनुमा आहे हिकु अज़ीम रहिबरु आहे हिकु अज़ीम शरु आहे आए। ऐं हुन पंहिंजी शाइरी में जेको सिंध धरती सां मुहबत जो इज़हार कयो आहे ऐं जेको असांखे दर्स ॾेई वियो आहे इनशा असां अलाह साईं जे दर्द आगु आहियूं त असांखे असांजे नसलनि खे असीं रहूं न, न रहूं हुन दर्स ते अमल करण जी तौफ़क़त फ़र्माए हज़रत शाहुलती भिटाई जी हैसियत कंहिंखां लिकियलु छुपियल नाहे हज़रत शाह अब्दुलती भिटाई हिन वक़्तु उन अज़ीम सिंध जी अज़ीम धरती में आराम फ़रमाए रहिया आहिनि ऐं असांखे बि फ़ख्रु आहे त असीं सिंधी आहियूं सो मां रेज़ुलेशन जी मुकमल हिमायत कयां थो वॾी महिरबानी वसे भिटु तुंहिंजी भलारा सदा सदा देस परदेस सारा दे सार वसनि कॾहिं सिंध जी सींध मेरी न थिए कॾहिं मोड़ तुंहिंजा न मुरझाइजनि वॾी महिरबानी